ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 14 जुलाई ले होही शुरू। 18 जुलाई तक चलइया ये सत्र म कुल पांच ठिन बैठका होही। केंद्रीय खाद्य अउ सार्वजनिक वितरण विभाग के मुताबिक राशन कार्ड म दर्ज जम्मो सदस्य मन ल 30 जून तक ई-केवाईसी कराना होही जरूरी। अउ दक्षिण पश्चिम मानसून छत्तीसगढ़ के ज्यादातर जगह म पहुंचिस, काली हो सकत हे हल्का ले मध्यम वर्षा। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 14 जुलाई ले शुरू होही। 18 जुलाई तक चलइया ये सत्र म कुल पांच ठिन बैठका होही। ये बारे म छत्तीसगढ़ विधानसभा के सचिव दिनेश शर्मा ह अधिसूचना जारी कर दे हे। मानसून सत्र के दौरान वित्तीय अउ आने-आने सरकारी कामकाज के करे जाही। केंद्र सरकार ह देश के आने-आने भाग म 2000 ड्राइविंग प्रशिक्षण स्कूल खोले के फैसला ले हे। नई दिल्ली म एक ठिन कार्यक्रम म केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह कहिन हे कि ये प्रशिक्षण स्कूल देश के पिछड़ा अउ जनजातीय क्षेत्र म खोले जाही। ओमन कहिन हे कि एखर ले युवा मन ल रोजगार के मौका मिलही। श्री गडकरी ह कहिन हे कि देश म करीबन 22 लाख ड्राइवर के कमी हे। ओमन यहू कहिन हे कि उंखर मंत्रालय ह सड़क दुर्घटना म कमी लाय बर कतकोन कदम उठाए हे। ओमन लोगन मन ले यातायात नियम के पालन करे के आह्वान करिन। केंद्रीय उपभोक्ता मामला म खाद्य अउ सार्वजनिक वितरण विभाग डहार ले जारी निर्देश के मुताबिक राशन कार्ड मन म पंजीकृत सदस्य मन ले जउन हितग्राही मन ह अभी तक ई-केवाईसी नइ करवाए हे, ओमन ल 30 जून तक जरूरी रूप ले ई-केवाईसी करवाना होही। खाद्य विभाग के अधिकारी मन ह बताइन हे कि प्रदेश के सबो उचित मूल्य दुकान म संचालित ई-पास मशीन म ई-केवाईसी के सुविधा उपलब्ध हवय। खबर के मुताबिक, एक राष्ट्र एक राशन कार्ड योजना म हितग्राही मन ल आधार प्रमाणीकरण के माध्यम ले खाद्यान्न वितरण करे जाना हे। छत्तीसगढ़ म सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत 81,56,000 राशन कार्ड प्रचलित हवय। ये राशन कार्ड म 2 करोड़ 73 लाख सदस्य पंजीकृत हवय। एमा ले 2 करोड़ 35 लाख सदस्य के ई-केवाईसी पूरा होगे हे। उहें, 38 लाख सदस्य मन के ई-केवाईसी होना बाकी हे। केंद्र सरकार ह 5 बछर ले कम उमर के सदस्य मन ल ई-केवाईसी म छूट दे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के अपन निवास कार्यालय ले परिवहन अउ यातायात सुरक्षा म लगे उड़नदस्ता दल के 48 नवा गाड़ी ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह कहिन हे कि सड़क परिवहन अउ यातायात ल सुरक्षित अउ सरल बनाए म राज्य सरकार के सर्वोच्च प्राथमिकता हे। ओमन कहिन हे कि नवा गाड़ी मन के तैनाती ले दुर्घटना म कमी आही अउ लोगन मन म ट्रैफिक नियम के पालन ल लेके जागरूकता बाढ़ही। ये गाड़ी मन की मदद ले उड़नदस्ता दल ह नियम के उल्लंघन करइया मन ऊपर तुरते कार्यवाही करही। शाला प्रवेश उत्सव के संग प्रदेश म काली ले नवा शिक्षा सत्र के शुरुआत होगे हे। पहिली दिन स्कूल अवइया लइका मन ल टीका लगा के अउ मिठाई खवा के स्वागत करिन। ए मौका म कतकोन स्कूल मन म न्योता भोज के आयोजन घलो करे गिस। संगे संग लइका मन ल निशुल्क पाठ्य पुस्तक अउ ड्रेस घलो दे गिस। उहें, प्रदेश के कई ठिन स्कूल मन म लइका मन ल जाति, आय अउ निवास प्रमाण पत्र बना के दे गिस। अइसने ही कई ठिन स्कूल म स्कूल शिक्षा विभाग डहार ले एक पेड़ मां के नाम अभियान के तहत पौधारोपण कार्यक्रम के घलो आयोजन करे गिस। एखर संगे संग युक्तियुक्तकरण के बाद नवा पदस्थ शिक्षक मन के घलो टीका लगा के स्कूल म स्वागत करे गिस। शाला प्रवेश उत्सव के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह स्कूली लइका मन ल शुभकामना दीन। ओमन लइका मन ले कहिन हे कि खूब पढ़ो, आगे बढ़ो अउ छत्तीसगढ़ के गौरव बनो। मुख्यमंत्री ह कहिन हे कि राज्य सरकार ह ये सुनिश्चित करत हे कि कोनो भी स्कूल मन म मास्टर मन के कमी झन रहय। ओमन स्कूली लइका मन के संगे संग पालक अउ शिक्षक मन ल घलो नवा शैक्षणिक सत्र के शुभकामना दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के नवा बनत काम के गुणवत्ता परीक्षण बर काली 18 जून ले राष्ट्रीय गुणवत्ता समीक्षक छत्तीसगढ़ आवत हे। ओमन दुरूग, धमतरी अउ बस्तर जिला के दौरा करके प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के अंतर्गत नवा बनत सड़क के परीक्षण करही। राष्ट्रीय गुणवत्ता समीक्षक राम प्रकाश सिंह अउ राम अवतार शर्मा 18 ले 22 जून तक धमतरी अउ बस्तर जिला म सड़क मन के गुणवत्ता के समीक्षा करही। उहें, 23 ले 27 जून तक दुरूग जिला म सड़क के गुणवत्ता के जांच करे जाही। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म आज नई दिल्ली के मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थान म योग बंधन कार्यक्रम आयोजित करे गिस। एमा डेनमार्क, इंडोनेशिया, मलेशिया, दक्षिण कोरिया, अर्जेंटीना समेत आने-आने देश के प्रतिनिधि मन ह हिस्सा लीन। ये कार्यक्रम अंतर्राष्ट्रीय योग दिवस के सिलसिला म चलाए जावत 10 प्रमुख कार्यक्रम मन ले एक हवय। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म बेमेतरा जिला म 15 ले 21 जून तक योग सप्ताह मनाए जावत हे। ए दौरान जिला, विकासखंड, नगरीय निकाय अउ पंचायत स्तर म योग सत्र आयोजित करे जावत हे। जिला कलेक्टर ह बताइन हे कि योग कार्यक्रम म भाग लेवइया लोगन अउ सपरिवार योग करइया मन ल जिला प्रशासन डहार ले पुरस्कार दे जाही। ओमन जिलावासी मन ल वादा ले जादा संख्या म योग कार्यक्रम शामिल होय के अपील करीन हे। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह आज मंत्रालय म राजस्व विभाग के आने-आने योजना अउ कार्यक्रम के प्रगति के समीक्षा करीन। बइठका म श्री वर्मा ह डिजिटल भू अभिलेख, ई-गिरदावरी, ड्रोन सर्वे आधारित स्वामित्व योजना, नक्शा परियोजना अउ त्रिवर्षीय भू सर्वेक्षण कार्यक्रम ल निर्धारित समय सीमा म पूरा करे के निर्देश दीन। लइका मन म डायरिया ले होवइया मौत के रोकथाम बर गौरेला पेंड्रा मरवाही जिला म काली ले डायरिया रोको अभियान चलाए जावत हे। जिला कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह कलेक्टरेट परिसर ले डायरिया रोको अभियान रथ ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। 31 जुलाई तक चलइया ये अभियान के तहत 0 ले 5 बछर के 39,168 लइका मन ल डायरिया ले बचाव खातिर मितानिन, आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन ह लोगन मन ल जानकारी दीहीं। जांजगीर के जिला अपर सत्र न्यायालय ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के छह पदाधिकारी अउ सदस्य मन ल 7-7 साल के सशस्त्र कारावास के सजा सुनाए हे। ये मामला 27 अगस्त 2021 के हरय। ये मामला म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के छह पदाधिकारी अउ सदस्य मन ह बम्हनीडीह के एक कीटनाशक दुकान म मारपीट करके लूटपाट के घटना ल अंजाम दे रिहीन। दुकानदार मन की रिपोर्ट म बम्हनीडीह पुलिस ह आरोपी मन ल गिरफ्तार करके प्रकरण ल कोर्ट म पेश करे रिहीस। अउ अब मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून छत्तीसगढ़ के ज्यादातर जगह म पहुंच गे हे। दक्षिण पश्चिम मानसून के उत्तरी सीमा इंदौर, पचमढ़ी, मालदा, अंबिकापुर, हजारीबाग अउ सुपौल हे। मानसून के आगू बाढ़े बर ये बेरा अनुकूल परिस्थिति बने हे। मौसम विभाग के मुताबिक एक निम्न दाब के क्षेत्र दक्षिणी पश्चिमी बांग्लादेश अउ उखर ले लगे गांगेय पश्चिम बंगाल के ऊपर स्थित हे। एखर संगे संग ऊपरी हवा के चक्रवाती घेरा घलो बने हे, जेखर असर ले अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कई ठिन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होय अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म हवा गरेर चले अउ गाज गिरे के चेतावनी घलो दे गे हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। राज्यपाल रमन डेका ह आज रायपुर म सेन समाज डहार ले राखे गे सम्मान समारोह म शामिल होइन। समारोह म राज्यपाल ह समाज के जम्मो जिला के महिला अध्यक्ष, प्रतिभावान विद्यार्थी, खिलाड़ी अउ विशिष्ट उपलब्धि मिलइया मनखे मन ल सम्मानित करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के पगरइती म काली 18 जून के बिहनिया 10 बजे ले रायपुर स्थित उंखर निवास कार्यालय म राज्य मंत्री परिषद के बइठका होही अउ रायपुर के सिविल लाइन स्थित पुराना पुलिस मुख्यालय म काली 18 जून के दिव्यांगजन मन बर बिहनिया 11 बजे ले विशेष प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 14 जुलाई ले होही शुरू। 18 जुलाई तक चलइया ये सत्र म कुल पांच ठिन बइठका होही। केंद्रीय खाद्य अउ सार्वजनिक वितरण विभाग के मुताबिक राशन कार्ड म दर्ज जम्मो सदस्य मन ल 30 जून तक ई-केवाईसी कराना होही जरूरी। अउ दक्षिण पश्चिम मानसून छत्तीसगढ़ के ज्यादातर जगह म पहुंचिस, काली हो सकत हे हल्का ले मध्यम वर्षा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।